Famous, famous. हमर छत्तीसगढ़ हा। यहाँ का व्यू वगैरह मन ला देख सकत हव। तो ये देख सकत हव अंदर के व्यू ले कुछ हो रहे हरे मेन मंच। तो डियर संगवारी देख सकत हव होटल के फ्रंट का व्यू ला, अउ चला जाथन इनसाइड, अंदर के व्यू भी आप मन ला देखाबन, ठीक है ना। देख सकत हव होटल के व्यू ला संगवारी भाई, ये बाहर के व्यू से ये अंदर के व्यू देख सकत हव होटल के। ये होटल में होने वाला है 12 फरवरी के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के एक बहुत बड़ा अवार्ड। अलग-अलग फील्ड, अलग-अलग क्षेत्र, अलग-अलग विभाग से जुड़े हुए आर्टिस्ट, कलाकार और सिंगर मन ला यहाँ पर अवार्ड मिलही छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, जे मन भी जुड़े हैं वो मन ला, ठीक है ना। तो देख सकत हो आप मन, आ भी सकत हो यहाँ पर, ठीक है ना। 12 फरवरी के यहाँ के व्यू वगैरह देख सकत हो, काफ़ी अच्छा है पूरी तरीका से, पूरी तरीका से यहाँ का व्यू वगैरह मन ला देख सकत हो चारों तरफ से। ये कुछ इस तरीका से है, आप मन देख सकत हो चारों तरफ के यहाँ के व्यू वगैरह मन ला। और ये हरे मेन मंच। दिन तो ये पूरा तरीका से अलग लुक में रही, अभी तो ऐसी तितर बितर है। चारों तरफ देख सकत हो कुर्सी वगैरह पूरी तरीका से, होटल के व्यू है, नीचे के व्यू देख सकत हो पूरी तरीका से। तो ये देख सकत ह अंदर के व्यू ले कुछ होटल के व्यू है, चारों तरफ के व्यू देख सकत ह। ये अंदर के व्यू है, जेन होटल म छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के अवार्ड समारोह है, देख सकत ह यहाँ के व्यू ला। तो आप मन देख सकत हो, ऐसे लुक और ऐसे इवेंट छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में नहीं होत रहिस, पहली बार होवत हे। ऐसे तो बॉलीवुड में देखे ल मिलथे, ऐसन होटल, ऐसन जगह में अवार्ड समारोह, लेकिन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में भी ये सब कुछ अब होवत हे। संगवारी भाई हमर साथ है देवेश सर, टिकटॉक स्टार, आप मन देखे हो काफ़ी, मतलब कैसे तो फेमस चेहरा है। सर, इवेंट के बारे में कुछ बताओ, आप मन एमा मेन हो। संगवारी हो, 12 फरवरी को शाम 5 बजे से ये कार्यक्रम प्रारंभ होने वाला है। और संगवारी हो, आप सब ला बताना चाहूँ, ये जो अवार्ड शो होवत हे, ऐसना अवार्ड शो छत्तीसगढ़ में आज तक नहीं होए। मतलब एकदम ग्रैंड तरीके से हमर योगेश अग्रवाल भैया करवात हे। खर्चा के मैं आप मन ला बता नहीं सकूँ, इतना खर्चा करत हे ये अवार्ड शो में, सिर्फ आप मन के खुशी बर, कि आप मन खुश रहो, आप मन ला अच्छा अवार्ड मिले। तो संगवारी हो, आप मन 12 तारीख को आओ, बहुत मजा आही। काबर कि व्यू लोकेशन ला तो आप मन ला दिखा दे हो, ये हमर भाई हा। और एमा जतना भी छत्तीसगढ़ के सुपरस्टार कलाकार है, वो सबसे आप मन ला मिले के मौका भी मिलही। और व्यू ला मैं बार बार बोलना चाहूँ, यहाँ के व्यू लोकेशन ला देखो, बहुत मजा आही संगवारी हो। आप मन यहाँ के व्यू देख सकत हो, कितना अच्छा सुहाना व्यू है। ऐसे तो बॉलीवुड मतलब अवार्ड समारोह में देखे ल मिलत हे, लेकिन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पहली बार ऐसन इवेंट और ऐसन समारोह होवत हे। बहुत ही अच्छा है, देख सकत हो यहाँ के व्यू ला। छत्तीसगढ़ के फेमस, फेमस। हमर छत्तीसगढ़ हा बॉलीवुड से कम है का? नहीं है सर। नहीं है। हाँ। ओकर अच्छा अवार्ड शो आप मन ला यहाँ देखे बर मिलही। देख सकत हो पूरी तरीका से, है ना, पूरी तरीका से हिला देबो मतलब बॉलीवुड ला। तबाही मचा देबो संगवारी हो, तबाही, तबाही मचा देबो। ये वीडियो तबाही मची पूरी तरीका से। शेयर करो, लाइक करो और सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब घला कर लो संगवारी हो। आप मन है ना, मोबाइल के स्पेस ला बढ़िया खाली करके आहू भाई। हाँ। काबर की दिक्कत यही होथे कि यहाँ इतना सारा वीडियो बनही ना, तो स्पेस की कमी हो जाथे। तो मैं वो चीज ला भोगत हूँ, तेकर सेती मैं बताना चाहत हूँ कि स्पेस जरूर बना रख के आहू आप। धन्यवाद, जय जोहार। 12 तारीख के मिलथन हमन, हाँ। और बस सीजी लिव ला मया दुलार आशीर्वाद दो। मजो भी है। हाँ, मजा आही। दे दे। तो ठीक है, आप मन भव्यता तरीका से देखो ये हॉल ला और आनंद लो। धन्यवाद, जय जोहार।